नमस्कार, रुआ देखा तनी भोजपुरी न्यूज़.in। और आज बलिया जिला स्थित ग्राम तिवारी के मिल्की में क्योंकि बैरिया क्षेत्र में स्थित बा ओजा श्री श्री 1008 श्री स्वामी जी महाराज बा के मठिया बा ओजा आज से जौन श्री विष्णु महायज्ञ जौन बाटे वहाँ के जयंती के शुभ अवसर पर एगो यज्ञ के आयोजन होला हर साल। जौना में इस साल श्री विष्णु महायज्ञ के भव्य आयोजन होता जौना के आज 3 फरवरी 2022 के जौन जल कलश यात्रा निकलेला यज्ञ से पहले उ आज निकालल गिला। बड़ी ही धूमधाम से भक्त लोग नाचत गावत गंगा घाट तक गइला हो जैसे कलश भर के लिए अइला। और ये पूरा जौन कार्यक्रम बा यज्ञ के कार्यक्रम में काल जौन शुक्रवार बा 4 फरवरी 2022 के एमे पंचांग पूजन मंडप प्रवेश वेदी पूजन और ये कथा के प्रारंभ हुई। 5 शनिवार के दिन वह दिन बसंत पंचमी के उत्सव मनी और श्री श्री 1008 श्री स्वामी जी महाराज बाबा के जन्मोत्सव भी मनी। एक अलावा 13 फरवरी दिन रविवार के पूर्णाहुति हुई। ब्रह्मभोज से आग्रह बा कि जे भी आसपास के इलाका बा जे पहुँच पावत हो जैसे उ एह मठिया पे आवे जौन की चगिरधर स्थित मठिया बा बैरिया क्षेत्र में बलिया जिला के वो मठिया पे आवे अपन भक्ति भावना में लीन होके यज्ञ में जौन भी बड़ बड़ संत लो आवत लो ओकर लोग के मुखार बिंदु से प्रवचन सुने ओकर अनुसरण करे अपना जीवन के सफल बनावे और 13 तारीख दिन रविवार के पूर्णाहुति और ब्रह्मभोज में जाके प्रसाद पावे। और हमनी के भी भोजपुरी न्यूज़ के पूरा ये कोशिश रही कि रोज़ के प्रवचन के कुछ अंश रउआ सभे के सोझा ले आवल जाओ। तो बनल रही हमनी के संगे देखत रही भोजपुरी न्यूज़.in। धन्यवाद। एक ही नारा एक ही नाम मिल्की धाम मिल्की धाम। एक ही नारा एक ही नाम मिल्की धाम मिल्की धाम। एक ही नारा एक ही नाम मिल्की धाम मिल्की धाम। बोली बोली स्वामी जी महाराज बाबा की जय।